हेलो भाई लोग, कैसन बड़ा लो? आशा करता नहीं कि स्वस्थ मस्त हो बालो। तो एगो बात तो लोग के बताई, हम धीरे से बतावेला नहीं खे, बहुत जोर से बतावेले बिया। आज हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में एगो कलाकार एंटरटेनमेंट से ऊपर उठ के भैया वो आज राजनीति के क्षेत्र में कदम रख चुकल बने। और एगो बात तो हमको पता बा, उन लोगों के टिकट मिलल बाटे, पता बा कहाँ से? बताई, बता दी भैया। वो मिलल बाटे आसनसोल कलकत्ता से। बताओ, बहुत मुश्किल हो गई भैया। मान लो बिहार के आदमी बने, बिहार में रहते, अपना जिला जवार में रहते हैं, मेरे को लोग जानित सुनित, जे भी भोजपुरी के सुने समझे वाला लोग बा तो खैर वो तो करबे करी। लेकिन अब इनकरा बिहार छोड़ के दूसरा जगह जाके वो जाके लोगन के समस्या के समझल सुनल, हर चीज में बहुत बड़े परेशानी होखेला बा भाई, बहुत ज्यादा। भाई आप लोग इनके ई तो जानकारी हो गई जे कहाँ से टिकट मिले। वो पार्टी टिकट दिले बिया बीजेपी। बीजेपी टिकट दिले बिया अपना पावर स्टार भैया के आसनसोल से। अब राजनीति के माहौल गरमाई थोड़ा बहुत, ताकि हमारा हिसाब से लागत रहे जो बिहार में आरा से ही चुनाव लड़े के चाहिए। ऐसे कि गांव ह से गढ़ ह ना कहल जाला। एगो मुराइलो हंसुआ रहेला तो अपने साइड खींचेला, तो जिगर रही तो अपन उनका के सांसद बनावे से केहू ना रोक सकेला। लेकिन थोड़ा सा पावर स्टार जी के मुश्किल बढ़ जाई, ऐसे कि अपने गांव से उठ के दूसरा जगह जाए में, दूसरा शहर में गईला के बाद वहाँ के का माहौल बा, का स्थिति बा, ई सब जानल परखल बहुत जरूरी बा। बात बताई कि अपन भोजपुरी के सुने समझे वाला तो उनके सपोर्ट करे ही के पड़ी भाई, एकदम बिल्कुल करे पड़ी, 100 में 10% करे के पड़ी। ऐसे कि भाई अपना बिहार के, अपना भोजपुरी के बेटा, अपना बिहार के बेटा एगो दूसरा शहर में जाके और जिगिया अपन परचम लहरावे आला बा, तो में तो भाई सपोर्ट कोई लाजमी बा भाई, लाजमी बा। हर एक व्यक्ति के सपोर्ट करे के चाहिए, जे भी भोजपुरी सुनता समझाता ओकर। जे कोलकाता में आसनसोल से भाई, वो भाई जरूर सपोर्ट करी। भैया जी रउआ एगो बात समझे के पड़ी, ये से समझे के पड़ी कि रउआ अब हो जाए आसनसोल में अपन डेरा बसेरा सब होइए जमावे के पड़ी। और जगह के लोगन के का परेशानी बा, का दिक्कत बा, ई सब समझे खातिर रउआ बीच में जाए के पड़ी। गईला के बाद ऐसा ना हो कि पूछ दे रउआ चुनाव के मुद्दा का बा, तो ये मत कह दें कि मुद्दा माने का होला, गबड़ा जाई। ठीक बा। बाकी रउआ लोग जे भी बाटे अपना आसनसोल में अपना उस जगह से भाई जी अपना भैया के अब जीत हासिल करावल बहुत जरूरी बा। ऐसे कि अब एगो आन बान शान वाली बात हो गई है। ऐसे कि भाई उनकरा के सपोर्ट कईल हमनी के बहुत जरूरी बा भाई, एकदम जरूरी बा, बिल्कुल जरूरी बा। समझ गई लो। और उनकरा के अब जे भी आसनसोल के जनता से हाथ जोड़ के निवेदन बा कि अपना भैया के जीत हासिल कराई, बहुमत से सांसद बनाई।